असां पंहिंजे हिन बैलेट बॉक्स के ड्रॉप बॉक्स के घुमाए हिन मां त 2 असां वाउचर्स कढंदासीं ऐं 2 ख़ुशनसीब फैमिलीज़ असां सां अची करे ही सेगमेंट खेॾंदियूं। ओके, त सीरियल नंबर आहे 06117 06117 06117 इहो ई भाउ अदा अची वञो पंहिंजी पूरी फैमिली सां गॾु अची वञो, जेको बि तव्हां सां गॾु आहे उन्हनि सां गॾु तव्हां अची वञो। ऐं नेक्स्ट सीरियल नंबर आहे 06133 06133 06133 इहे ई आहिनि। तव्हां बि पंहिंजी फैमिली सां अची वेंदा, जेको तव्हां सां गॾु आयो आहे उहो तव्हां सां गॾु अची वञे स्टेज ते। सरे जी त पहिरियों त तव्हांखे असां मुबारकबाद पेश कंदासीं। ही 2 ख़ुशनसीब फैमिलीज़ आहिनि जेके असां सां अॼु जश्न जमालो खज़ानो जो सेगमेंट खेॾंदियूं। पहिरियों त हिननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अस्सलाम वालेकुम, माइक ते ॻाल्हाईंदा। वालेकुम सलाम। नालो अंकल जो? शफीक अहमद मेमन सेवन शरीफ। शफीक असां सां गॾु आहे सेवन शरीफ खां। त पहिरियों त तव्हांखे लख लख मुबारकूं, तव्हां उन ख़ुशनसीब फैमिली में आयो जंहिंजो नालो अॼु सिलेक्ट थियो आहे। अदा शफीक कीअं पियो लॻे? शुक्र अल्हम्दुलिल्लाह, सुठी ॻाल्हि आहे। असां पहिरियों दफ़ो हिन प्रोग्राम में आया आहियूं। ओके, तव्हां सां गॾु केरु आहे? त थोरो माइक करी। मुंहिंजो भाउ थियो आहे अदील अहमद नालो अथसि। तव्हांजो भाउ थियो आहे? जी। ठीकु आहे। त हिकिड़े पासे ॾांहुं शफीक अंकल शफीक असां सां गॾु आहिनि, ॿिए साइड ॾांहुं ॾिसंदासीं त असां सां केरु आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। माइक क्लोज कजो। वालेकुम नालो अस्सलाम। मुंहिंजे भाउ जो? मकबूल अहमद मस्तोई। मकबूल अहमद मस्तोई। त मकबूल असां सां गॾु आहे, किथां आया आहियो? दादू दादू का तव्हां सां गॾु केरु आहे? नंढड़ी है मुझी मरियम। तव्हांजी नंढड़ी आहे मरियम। चले जी, त मकबूल असां सां गॾु आहिनि पंहिंजी नंढड़ी सां। तव्हांखे बि लख लख मुबारकूं। तव्हांजो नालो सिलेक्ट थियो आहे हो जमालो खज़ानो में, जश्न जमालो खज़ानो में। त तव्हांखे ख़बर हूंदी छा करणो हूंदो आहे हिन में। 4 चांसिस असां पंहिंजे पार्टिसिपेंट्स खे ॾींदा आहियूं। 4 बॉक्सिस तव्हां सिलेक्ट कंदो, 4 बॉक्सिस तव्हां सिलेक्ट कंदो ऐं उन्हनि बॉक्सिस मां जेको बि निकितो उहो वेंदो तव्हां सां गॾु। हिन में मोटरसाइकिल बि आहे, हिन जे अंदरि 1 तोलो सोन बि आहे, हिन जे अंदरि फ्रिज बि आहे, हिन जे अंदरि वॉशिंग मशीन बि आहे, हिन जे अंदरि LED टीवी बि आहे, हिन जे अंदरि सोलर पैनल बि आहे, हिन जे अंदरि ख़ाली बॉक्सिस बि आहिनि। ॾिसणो इहो आहे त तव्हांजे नसीब में छा आहे जेको वेंदो तव्हां सां गॾु। त हिकिड़ो बॉक्स तव्हां खोलाईंदा, हिकिड़ो तव्हां, हिकिड़ो तव्हां, हिकिड़ो तव्हां, ईअं करे 4 चांसिस ॾींदासीं। त सभ खां पहिरियां अंकल शफीक ॾींदासीं तव्हांजे लाइ जश्न जमालो खज़ानो जो पहिरियों बॉक्स कहिड़ो ओपन कयो वञे? जी 6 नंबर। नंबर 6, नंबर 6। तव्हांखे लॻे थो नंबर 6 में मोटरसाइकिल हुजणु घुरिजे। तो नसीब जी ॻाल्हि आहे। नसीब जी ॻाल्हि आहे। चले जी, त हिननि चयो आहे नंबर 6 बॉक्स ओपन कयो ऐं ॾिसंदासीं त नंबर 6 में छा आहे जेको वेंदो हिननि सां गॾु। त ही आहे नंबर 6। सो टपाल मेज़बान 1, टपाल मेज़बान 2, टपाल मेज़बान 3 and here we go, sewing machine। ताड़ी थी वञनि तव्हां जे लाइ। सिलाई मशीन तव्हांजी निकिती आहे। जल्दी सां खणी अचो। हिननि जे साम्हूं ही स्विंग मशीन रखंदा अंकल शफीक। ही स्विंग मशीन थी तव्हांजी। महिरबानी महिरबानी। कीअं पियो लॻे? अञा 3 चांसिस ॿिया बि आहिनि तव्हां वटि। ओके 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 ओके, कॉन्ग्रेचुलेशंस। हिन साइड अची वेंदासीं मकबूल जी तरफ़। जी मकबूल। 11 नंबर। नंबर 11, नंबर 11। अच्छा, काफ़ी माण्हू ताड़ियूं था वॼाइनि। तव्हां नंबर 11 ॿुधायो आहे। तव्हांखे छा थो लॻे नंबर 11 में छा हुजणु घुरिजे? नंबर 11 छो सिलेक्ट कयो? जी सर 11 नंबर लकी नंबर आहे। इंशाअल्लाह ताला तव्हांजो लकी नंबर आहे नंबर 11। उम्मीद है अल्लाह जी मां चवंदुमि सोचे वठो। अल्लाह जी ज़ात में उम्मीद है। अल्लाह जी ज़ात मां उम्मीद आहे ऐं उम्मीद रखण बि घुरिजे।
टपाल मेज़बान तव्हांखे इहे छॾंदो बि न आहे। नंढड़ी मुंहिंजी मूंसां जेका गॾु आहे ही लकी आहे। इंशाल्लाह ताला मूंखे उमेद आहे अल्लाह जी ज़ात में मुंहिंजो जेको नसीब हूंदो मूंखे मिलंदो। तव्हां वाह तव्हांजी तवक्कल माशाअल्लाह। त नंबर 11 तव्हां चयो आहे। ओके जी, त हिननि चयो आहे नंबर 11 ऐं चेंज में नथा करनि, पंहिंजो डिसीजन खोलणो आहे त नंबर 11 खोलणो आहे। सो लेट्स सी नंबर 11 में छा आहे जेको वेंदो हिननि सां गॾु। त 11 नंबर जी तरफ़ ईंदासीं ऐं 11 नंबर ओपन कंदासीं। टपाल मेज़बान 1, टपाल मेज़बान 2, टपाल मेज़बान 3 and here we go, motorcycle! Congratulations मुजाफर। जश्न जमालो खजानो जी मोटरसाइकिल निकरी चुकी है। खोड़ सां हुननि जे लाइ ताड़ियूं थी वञनि। ही अची चुकी है मोटरसाइकिल। अची वञो पंहिंजी बाइक ते वेहो, जल्दी सां बाइक ते वेहो, नंढड़ी खे बि विहारियो। हिकिड़ी सेल्फी त थिए थी मोटरसाइकिल ते। त जश्न जमालो खजानो जी मोटरबाइक निकरी चुकी आहे। लख लख मुबारक मुंहिंजा भाउ राशिद। मूंखे मोबाइल ईंदा त असां हिकिड़ी हैप्पी सेल्फी कढी वठूं। तॾहिं त हिकिड़ी सेल्फी जबरदस्त जी। ईंदासीं पंहिंजी ॿी फैमिली जी तरफ़ जी। अंकल शफीक तव्हांजे लाइ सेकंड बॉक्स कहिड़ो ओपन कयो वञे जी? नंबर 2, नंबर 2। अञा बि हिकु तोलो सोन बाक़ी आहे बाबा। त अंकल शफीक चवनि था नंबर 2। ॾिसंदासीं त नंबर 2 में छा आहे जेको वेंदो अंकल शफीक सां गॾु। त 2 नंबर जी तरफ़ अची वेंदासीं ऐं ॾिसंदासीं छा आहे जेको वेंदो हिननि सां गॾु। त गॾिजी करे काउंट कंदासीं। मूंसां गॾु काउंट कंदो। टपाल मेज़बान, टपाल मेज़बान, टपाल मेज़बान and here we go, solar panel। सोलर पैनल निकरी चुको है टपाल मेज़बान जो जेको वेंदो तव्हां सां गॾु। जल्दी सां सोलर पैनल खणी ईंदा, सोलर पैनल खणी ईंदा। ही वेंदो अंकल शफीक सां सोलर पैनल। अची वञो, अची वञो, अची वञो जी। अंकल शफीक कीअं पियो लॻे? शुक्र अल्लाह, सुठी ॻाल्हि आहे। असां पहिरियों दफ़ो हिन प्रोग्राम में आहियूं। इंशाअल्लाह ताला अञा बि चांसिस आहिनि। तव्हां सां गॾु ही मशीन बि वेंदी ऐं तव्हां सां गॾु सोलर पैनल बि वेंदो। अञा हिन में मोटरसाइकिल बि आहे। अञा इन में हिकु तोलो सोन बि आहे। अञा इन में इनामात आहिनि। ठीकु आहे। त हाणे असां ईंदासीं मक़बूल जी तरफ़ जी। तव्हांजे लाइ ॿियो बॉक्स कहिड़ो ओपन कयो वञे? हिकु नंबर। नंबर 1 जी सर। हिकु अल्लाह छो? जी ज़ात सां। हिकु छो? जी सर हिकु। ठीकु आहे। त हिकु जी तरफ़ ईंदासीं ऐं ॾिसंदासीं नंबर 1 में छा आहे जेको वेंदो मक़बूल सां गॾु। त ही आहे नंबर 1। अची वेंदासीं। टपाल मेज़बान न आवाज़ मूंखे घटि थी अचे तव्हांजी। टपाल मेज़बान, टपाल मेज़बान, टपाल मेज़बान and here we go, mobile phone। वेरी गुड। वाह भाई। त मोबाइल फोन भी टपाल मेज़बान जी निकरी चुकी है जेका वेंदी तव्हां सां गॾु। सिंध जी नंबर 1 चांहि टपाल मेज़बान। हर घर जी शान ऐं दादूअ जी शान टपाल मेज़बान। त मोबाइल फोन भी तव्हां सां गॾु वेंदी। मोटरसाइकिल भी। अञा तव्हां वटि 2 चांसिस आहिनि। वरी सां अची वेंदासीं बैक टू अंकल शफीक जी। अंकल शफीक तव्हांजे लाइ नेक्स्ट बॉक्स कहिड़ो ओपन कयो वञे? नंबर 9। नंबर 9। तव्हांखे लॻे थो गोल्ड नंबर 9 में हुजणु घुरिजे। जेको नसीब ॻाल्हि आहे अलाह कंदो। अलाह कंदो। अलाह कंदो निकिरंदो। साईं मां चवंदुमि नंबर चेंज कयो। मां चाहींदुमि तव्हां बाइक खणी वञो पाण सां। नंबर चेंज करणो न आहे। चेंज न करणो आहे। चवंदा आहिनि मुड़ुस जी ज़बान हिकिड़ी आहे। मुंहिंजी दिलि चवे थी तव्हां चेंज कयो। न बस सही आहे। जेको हिकिड़ो ऑप्शन तव्हां वटि आहे।
तव्हां चेंज करे सघो था। न बस चेंज कोन था कयूं। न सही आहे। नाइन सही ठीक आहे, नंबर 9 जी तरफ़ अची वेंदासीं ऐं ॾिसंदासीं त नंबर 9 में छा आहे जेको वेंदो अंकल शफीक सां गॾु। सो टपाल मेज़बान, टपाल मेज़बान, टपाल मेज़बान, and here we go, जूसर ब्लेंडर तव्हां सां गॾु वेंदो जूसर ब्लेंडर। त सोलर पैनल, स्यूइंग मशीन ऐं जूसर ब्लेंडर हाणे ताईं तव्हां विन करे चुका आहियो। अञा तव्हां वटि हिकिड़ो चांस आहे, पर हिन टाइम असां टर्न कंदासीं मक़बूल जी तरफ़। तव्हांजो बि टियों चांस आहे। हाणे ताईं मोटरसाइकिल ऐं मोबाइल फोन तव्हां विन करे चुका आहे टपाल मेज़बान जी। त हाणे ॿुधाए तव्हांजे लाइ टियों कहिड़ो बॉक्स ओपन कयो वञे? 4 नंबर। नंबर 4। 4 त बेड़ा ही पार। हाँ, नंबर 4 अब आ चेंज करे वठ चवंदो साईं। नंबर 4। चेंज करे वठ। नंबर 4। अरे बाबा चांस तो ॾियां। 4। नंबर 4 चले जी वक्त आहे मुझो चवन था। नंबर 4 इन्हनि खे ओपन कराइणो आहे ऐं ॾिसंदासीं त नंबर 4 में छा आहे जेको वेंदो मक़बूल सां गॾु। त भई ही आहे नंबर 4। नंबर 4 जी तरफ़ मां अची वेंदुमि। वरी असां हिकु दफ़ो काउंट डाउन कंदासीं। सभिनि जो आवाज़ अचणु घुरिजे। टपाल मेज़बान 1, टपाल मेज़बान 2, टपाल मेज़बान 3, and here we go, sewing machine, सिलाई मशीन तव्हां विन करे चुका आहियो। जल्दी सां खणी अचो। टपाल मेज़बान जी सिलाई मशीन तव्हां विन करे चुका आहियो। मोटरसाइकिल, हिकु अदद मोबाइल फोन ऐं हिकु अदद मशीन। अञा तव्हां वटि हिकिड़ो चांस आहे भा मक़बूल। ठीकु आहे, त वरी असां इहे टर्न हणंदासीं अंकल शफीक जी तरफ़। आख़िरी चांस आहे तव्हां वटि। सोचे सम्झे करे ॿुधाईंदा तव्हांजे लाइ टपाल मेज़बान जश्न जमालो खज़ानो जो आख़िरी बॉक्स कहिड़ो ओपन कयो वञे? नंबर 10। नंबर 10। नंबर 3 या 10? 10। नंबर 10। नंबर 10। नंबर 10 छा था चओ? अंकल चेंज कर साइड चवंदुसि। अंकल खे अॻोणे बि चयो, अॻोणे बि अंकल मुंहिंजी न ॿुधी। माइक ते ॻाल्हायो। जेको नसीब जी ॻाल्हि आहे सही आहे। नसीब जी ॻाल्हि आहे। अंकल चेंज कोन कंदो। मालिक साईं चाहियो त मिली वेंदो जेको नसीब हूंदो। अब मां होश त इहो ई चाहींदुमि न जेतिरी आवाम अचे थी, जेके असांजा ही ख़ुशि नसीब भाउर अचनि था, फैमिलीज़ अचनि थियूं, पाण सां कुझु न कुझु खणी वञनि। मां चाहींदुमि तव्हां पाण सां खणी वञो कुझु। नंबर 3 जो। नंबर 3। नंबर 3 चले जी। नंबर 3 मां चवंदुमि अञा सोचे वठो। न बस हाणे सही आहे। अञा सोचे वठो। न बस हाणे कोन सोचींदव। मां चवंदुसि अंकल चेंज कर। 5 कयोसि। नंबर 5। अच्छा, 2 चांसिस असां 2 चांसिस ॾींदा आहियूं। ठीकु आहे, उन खां पोइ टियों चांस न ॾींदा आहियूं चेंज करण जो। 2 चांस असां ॾेई छॾियासीं ऐं हाणे अंकल शफीक नंबर 5 चूज़ कयो आहे ऐं ॾिसंदासीं नंबर 5 में छा आहे जेको वेंदो इन्हनि सां गॾु। त मां चाहींदुमि त अंकल पाण अचे ऐं पाण इहो बॉक्स ओपन करे। अचो, होॾां फिरी अचो, होॾां फिरी अचो। ही बीठो आहे न गबरू जवान सोलर पैनल पकड़ण जे लाइ। ओके, अचो हितां अचो। हितां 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 अंकल हितां बीहो। ठीकु आहे, जॾहिं मां चवां उन खां पोइ तव्हांखे 5 नंबर खोलणो आहे। सही आहे, स्टार्ट कयूं, काउंट डाउन स्टार्ट कयूं। टपाल मेज़बान, टपाल मेज़बान, टपाल मेज़बान अचो। एंड हियर वी मोटरसाइकिल। अच्छा, हिकिड़ी प्यार वारी जपी थी वञे दादू वारनि सां। अंकल लख लख मुबारकूं, लख लख मुबारकूं। मोटरसाइकिल तव्हां खटे चुका आहियो। अचो पंहिंजी मोटरसाइकिल ते वेहो ऐं हिकिड़ी सेल्फी कढंदासीं। भई म्यूज़िक बि चढ़ाई का ताकि मज़ा आया में। शहर शहर में मचंदा अच्छा, हिकिड़ी सेल्फी थी वञे।
गीत खुशीअ जा गॾिजी गायूं अरबेला जमाला वाह भाई ॾिसो मुंहिंजो चवण वतो त फ़ाइदे में वियो अंकल खोड़ सारियूं ताड़ियूं थी वञनि टपाल मेज़बान जश्न जमालो खज़ानो जी सेकंड ॿी मोटरसाइकिल निकिरी चुकी आहे अॼु हिन मंच ते अञा बि हिकिड़ो चांस आहे मक़बूल वटि त तव्हां कहिड़ो बॉक्स चूज़ कंदा 12 नंबर नंबर 12 अञा बि हिन में इनामात आहिनि वॾा वॾा नंबर 12 नंबर 12 नंबर 12 हिननि चूज़ कयो आहे ऐं हिननि खे जॾहिं बि असां चयो आहे ही चेंज न कंदा आहिनि ही चवंदा आहिनि जेको मां कयो आहे सो कयो आहे हा न ओके जी त नंबर 12 असां खोलींदासीं ऐं ॾिसंदासीं त हिन में छा आहे जेको वेंदो मक़बूल सां गॾु त टपाल मेज़बान 1 टपाल मेज़बान 2 टपाल मेज़बान 3 and here we go वॉशिंग मशीन खोड़ सारे जे लाइ ताड़ी थी वञे वॉशिंग मशीन तव्हां विन करे चुका आहियो जल्दी सां वॉशिंग मशीन खणी ईंदा भा मक़बूल ॾे जल्दी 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 सब खणी वञो अदा मक़बूल अची वञो पंहिंजी वॉशिंग मशीन ॾे कीअं पियो लॻे अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा एहसान मोटरसाइकिल वॉशिंग मशीन मोबाइल फोन ऐं हेॾां स्विंग मशीन चार इनाम खटे पिया वञो जेके टपाल मेज़बान तव्हांखे ॾिना आहिनि छा चवणु चाहींदो फीलिंग्स ॿुधायो पंहिंजो अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा एहसान तमामु बहितरीन ॾाढी ख़ुशी महसूसु पिया कयूं अल्लाह जे एहसान सां घर जूं ज़रूरतूं सभु पूरियूं थी वयूं घर जूं सभु ज़रूरतूं टपाल मेज़बान पूरियूं करे छॾियो त पोइ टपाल मेज़बान जे लाइ ठहे थो न साम्हूं चवणु चओ सिंध जी शान टपाल मेज़बान सिंध जी शान सिंध जी शान टपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि टपाल मेज़बान टपाल मेज़बान हेॾा अंकल ॾांहुं ईंदासीं तव्हांखे बि लख लख मुबारकूं तव्हांजी बि मोटरसाइकिल निकिरी चुकी आहे सोलर पैनल जूसर ब्लेंडर ऐं सीविंग मशीन तव्हां सां गॾु वेंदी तव्हांखे कीअं पियो लॻे अंकल शुक्र अल्लाह मुबारक मस्त तव्हांखे पोइ जाने तव्हां असांखे महिरबानी ख़ैर मुबारक असां चाहींदा आहियूं तव्हां पाण सां घणो खां घणो इनाम खणी वञो टपाल मेज़बान चाहींदो आहे तव्हां पाण सां घणा खां घणा इनाम खणी वञो ही सभु तव्हांजे लाइ आहे छा चवणु चाहींदो आख़िर में टपाल मेज़बान जे लाइ मेज़बान जे लाइ चवंदासीं त जेके दोस्त चांहि पीअनि था मेज़बानी पियनि ॿी न पियनि मेज़बानी पियो उहो इन जे करे छो जो मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि आहे मेज़बान सिंध जी 1 नंबर चांहि आहे ऐं हीअ ई सुठी चांहि आहे जेका आज़माईंदा हर घर जी शान आहे टपाल मेज़बान मेज़बान। सिंध जी शान टपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि सिंध जी टपाल नंबर 1 मेज़बान जने जी खोड़ सारियूं हिननि जे लाइ ताड़ियूं थी वञनि सभु कुझु बि ईंदो तव्हां सां गॾु थैंक यू वेरी मच तव्हां पंहिंजी जॻह ते वेही सघो था ऐं हिते असांजो ही टपाल मेज़बान जश्न जमालो खज़ानो जो सेगमेंट बि पहुचे वतो पंहिंजी पुॼाणीअ ते थैंक यू वेरी मच फॉर कमिंग सभिनि जी महिरबानी सभु आया ऐं स्पेशली दादू में अची करे असांखे ॾाढो सुठो लॻो दादू वासिन सां गेम्स खेॾी करे ॾाढो सुठो लॻो त मां चाहींदुमि दादू वारा ऐं भर पासे जेके शहर आहिनि सभु हिकिड़ो दफ़ो पंहिंजे लाइ ताड़ियूं वॼाइनि तव्हांजे करे असांजो ही शो थियो आहे सक्सेसफुल वरी जेको आहे त असां ही कारवान जेको आहे जश्न जमालो जो इहो खणी वेंदासीं ॿियनि शहरनि त सखर वारो तयारु थी वञो खैरपुर वारो तयारु थी वञो लाड़काणे वारो तयारु थी वञो हैदराबाद वारो तयारु थी वञो मीरपुर ख़ासि वारो तयारु थी वञो असां अचूं पिया पूरे सिंध जी कुंड कुड़छ में ऐं अॼु जे लाइ असांखे ॾींदा इजाज़त पंहिंजो ऐं पंहिंजनि जो रखंदा ख़्यालु टपाल मेज़बान सिंध जो मान आ सिंध जो